काकर सुन गे, अब राम के राक्षस रहय ते तपस्या म लीन होगे, अउ तपस्या करत रहय त ब्रह्मा प्रकट होगे। ब्रह्मा जी कथे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं, बोल का चाहिए वरदान? अब एके वरदान देते प्रभु, कइसे? मैं मरंव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मृत्यु लोक रे लेथे ते मरथे, बड़े बड़े जनम लीन ते मन मर गे ते बांचबे। त मैं अतका तपस्या करे हंव, कतको तपस्या करे, तोर दाई ददा मर गे ते ह काला बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं मरी जहूं महाराज, कथे हव, त एक वरदान दे, जब मोला मरना हे ना, त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये दे, हाँ, ब्रह्मा कथे तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो अजर हा किहिस। शंकर जी के बेटा के हाथ कथे ले, ओकरे हाथ में मरबे, जा, मेरा आशीर्वाद। हाँ, ब्रह्मा अंतर्ध्यान होगे अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे का? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरय नहीं, अउ नइ मरही त हमन ला दुचरही। कइसे करन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे, काबर सती माता त मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, मइच लोगन नइ आही, कहाँ के लोग लइका? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे दिमाग लगा के वरदान मांगे रहय गा, अउ डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस वरदान पा के। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, जय हो। देवता मन ला मारन लागे संतो, मारन लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो, मारन लागे संतो। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया में होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत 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 हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, हाँ, देवता मन नाचा देखत रहय अउ तारकासुर आक्रमण कर दिस ददा, गजब पिटई पिटिस ओमन ला। देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते हा? एकर नाम तारकासुर हे जी। हाँ, एकर मरना काकर हाथ में? वो इंद्रासन ले सब ला खेद दिस अउ गद्दी में बइठ गे राक्षस ह गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम के फल ला भगवान देथे, चाहे देवता हो, दानव हो, चाहे कहीं हो। गलती कर डारे, पाप कर डारे, अउ कोनो नइ जानत हे, कहीं झन कबे, तें जानत हस ना, ओतकी सबूत काफी हे भगवान बर। वो उगला डारही तोर कले का का करे हे ते। उहाँ खड़े करही ना, अब मरथे त आदमी, हाँ, कोई नइ जानत हे, मैं पाप करे हूँ तेला, अइसे कहिके, अउ उहाँ जाके खड़े होबे ना, हाँ, ले रे बोल कबे तहन सीरियल सर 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 सब ल बोलथे, ता फलाना घर के नरियर ल चोराए रहे, उनकर घर के आई नहीं ता, सब चीज ल बताही हो। भगवान कर कहाँ झूठ बोले सकबे गा, वो तो सत्य बोलना पड़ जाथे। ता दूर रहा पड़ देथे पुलिस वाला ते तता तता बतात हो बबा कथे। त वो तो दुनिया के मालिक हे, ओकर कर कोनो झूठ बोले सकबे? सत्य ल बोलना हे तोला। जो करम करे हे ते फिल्म बरोबर। अब ते झूठ बोलबे त उहाँ बड़े जान पर्दा लगे। ते का का करे हे जनम लेके तोर छठी से तोर मरनी तक पूरा फिल्म देखा दिही भगवान। ले तो ये का हे कहे? हाँ, उहाँ जे भजन नइ करे त मोला देखे नइ भाय। आय हे त भजन कर, ओकरे बर ततका बड़ पंडाल लगे। ता कम कृपा करिस गा भगवान हा, जे दिन आयन ते दिन रात के पानी तरप दे रिहिस। हाँ, मतलब देवता फूल बरसा दिस, तुंहर कथा सफल हे रे। अउ वरुण देव ल बरसा देव कहे, पवित्र कर दे। आयन त पंडाल तोपत रहे जनपद मन, तोपो जादा गर्मी झन लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ता, ये कहाँ जात हे पइसा धरे? पोपट ला नानही अउ सिरही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। तो देवलोक में आक्रमण कर दिस देवता मन ला, हे नी, जम्मो ल मार पीट के खेद दिस, ओ गद्दी में बइठ गे अपन। देवता मन कथे, "कोन हे यार? एकर नाव तारकासुर हे जी, तेकर मरना काकर हाथ में?" अब ब्रह्मा वरदान दे हे भइया, चलो ब्रह्मा करा कि। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचत हे, तो ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आई, दाई के पेट में आथे का? दो नाम गाम ददा के पेट में आ। वो नी बांचे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमीच मन ला थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा चीज बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10 अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे या कथे, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में दू ठन, कइसे? अउ कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा। छत्तीसगढ़ी मोला कुकरी कथे। अउ कुकरी 40 ठन अंडा, एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150। अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। वो सरकार कथे चौंर ला बंद करो रे, कहाँ का आवास पावास, कन्हो रुख छइहां म रही हे मनखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बात। हव, ले नहाकन दे ओला। ता एकर सेती का जात हते हे। नाचा देखे तेकर बर अच्छा बनिस की। एकरे बर तुम्हला भगवान अमृत पिया हे। देवता हो, करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती तो होगे। हव, तो ओकर मरना काकर हाथ में हे? अइसे किहिस, तब कहे लग गे, अउ तो वरदान मांगे भइया, कइसे? शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही। अइसे किहिस तो देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के पत्नी सती, सती माता तो मइके में जाके मर गे, का जी कहा? हव, सती माता मइके में जाके मर गे। हाँ, जे ज्यादा दई घर, दई घर कथे, ते मरथे। तुमन ला कहाथों, मन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। अब जे माता मन हा शादी होए के बाद भी ज्यादा हमर माँ, हमर माँ किहिस ना, ओमे पति के अपमान होथे, मैं बता देत हूँ। जइसे राखे पति तइसने रहव। गरीब घर के बेटी अमीर घर आहे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे। अब जइसे पति राखे तइसने समय ल बिता। त कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, वो बोलेरो ले हे ते हे। हमर माँ घर, तो तोर माँ घर ले हे ददा, तोर बर थोरे ले हे। कइसे? हर चीज में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मर गे, ओमे पति के अपमान होथे। अउ जे मन सहिथे त सहिथे, नी सहे ते मन फदा भर देथे अउ जा उधार। तो हाँ, घेरी बेरी दई दई घर कबे त उधार रबे कहे, त तलाक होथे अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, त भाई पति के सम्मान कराव। ये कतेक ले आगे गा? ये हरे, हे नी? वो दादी मन नचा डारत हे, ओकर डोकरी दाई ला, हे नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो सती माता मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला मारही महाराज। कइसे करन? कथे कोई तो उपाय बता दे। ब्रह्मा जी कथे उपाय ल मैं नी बता सकंव। त कोन बताही? तुमन जाव विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही, जाव। त चल न गा तहूं, कथे मैं नी जांव। अब बड़ अकन लोग लइका बनाए के आर्डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहिबो त भेजबो, तुमन जाव। तब तो चले लग गे कोन हा? जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले जात। तब क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत हे राम। लक्ष्मी चरण दबावत हे रामा। लक्ष्मी चरण दबावत हे रामा। राम नाम के टिकट कटा ले, जय। गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हजार मृग शेष के सैया में भगवान सुते हे अउ लक्ष्मी चरण दबात। त नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। त कबे तभो नहीं लगड़े। त ले निया, गोड़ हाथ लगड़ दे, तो तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई गे आराम कर गे। पहिली पति भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ाय ल गे हे, देखत रह। कमाय धमाय रबे या खाज के जुआन घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने से बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए हे कहि। अउ साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, अउ एक थारी निकालथे, दमोरथे, दमोरथे, संखरी ल अउ लगा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, है नी? अबे करी बिचारा हे तो कथे जान ओकरे घर बोजबे, खाय पिये के बेरा ल नी जाना। अरे हे ना वो, संगत साथी में बइठे लागथे। अउ हेरी ती तउ सुत जाथे। खाय ल नी देस या कथे लइका ह रोवत हे नी देखत हस। आधा रात के लइका रोही जी सुत गे हे त। ओला खाय चला नी देना हे तब कइसे खाय? पहिली पति ल भोजन। एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिही, उही नारी बर महापरसाद। कइसे? पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। जे नारी हा पति जूठा परसादी भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। कइसे? बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मां ल टपकाहे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला तिही दई त मंदवा के थोरे के हूँ बबा। बने पति, देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता नी जमिस का तुंहर? ले बइठो, एको घंटा ला कम से कम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन ल जान हे वो कथे। बीच बीच में बला ले हो, अभी खेदत हो। बिचारी मन ला उला हेल्ला ल बइठे रथे बने। डांटत होही त। जान हे वो। इहाँ जगह नहीं पूरा ढकेले ऊपर ओती ल ढकेलाथे। कहाँ जाही बिचारी? अब वो उठ गे तोला मिले नहीं जगह। आज सोच समझ के उठू, जे उठ गे ना, अब ओकर हो गे भई के उधार रबे ते। इहाँ कहाँ वो तो डंटा कुर्सिया में बइठे। ता, वो कहाँ उठी बिचारी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाए, ताली बजा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे राधे राधे, हाथ ऊपर जोरदार करनी। एती, एती ल देख, काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कान नी भजो दाई हो, भगवान के नाम, परमात्मा के नाम ल लेना हे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो विष्णु जी कहे देखिस नहीं सब देवता मन ला, आव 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 सब देवता कइसे आत? का बतान महाराज, कइसे? अइसे अइसे अइसे, अउ अइसे अइसे अइसे, अइसे अइसे अइसे, कौन? अइसे अइसे अइसे। वो तो मारत हे गा हमन ला। कोन ह जी? तारकासुर ह। काय बर? नाचा देखे तेकरे बर। अच्छा बनिस कि तेकरे बर तुमन ला अमृत पिया रहे हो। देवता हो, करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती कर पारे। त ओकर मरना काकर हाथ में हे? वो ब्रह्मा जी बताय हे गा, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही के। अरे, त सती माता त मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरय नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही, कइसे करबो? अइसे कही त कोई तो उपाय बता दे प्रभु, एकरे सेती तोर करा आय हन किहिस ना। तब विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। का? शंकर जी के समाधि ल टोरव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी समाधि ल जगा दे। एक त चल न गा, ते जगा देबे कथे, गुस्सिया गे विष्णु जी। हव, तुमन मोजरा दे दो, कहाव मैं मरे ल जाहूं। कोन रे? हव, नाचा पार्टी बनाइस, सब झन कामदेव तक नाव ले दिस। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी, तुमन नचवा देव तब नाचे हन। कथे, ते जा, शिव जी तपस्या ल टोरबे जा। कामदेव कथे, मैं नी जांव महाराज, मरीच जाहूं मैं। हव, मर जाबे जा। अउ दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ला दो। मैं नी जांव गा, मैं मरीच जाहूं। कथे, मरबे तेकर फायदा बतात हंव कि अभी मरबे ना तेकर फायदा। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही ददा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस ओनस ला झोंकथे। मरइया सन में थोरे लेग देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये का फायदा पाही हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुन कि अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण, हाँ, बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस गा? कथे, हव, ते मोर पुत्र बनबे। तब तो कामदेव खुश हो गे। तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस महाराज, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। इहां एक घांव मरबे तेमे काम ह बन जाही। अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब? अइसे कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि टोरहूं त मैं नी बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। कहि चले लग गे काम अउ रति दोनों कैलाश पर्वत चले जात। ता ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान के आराधना करे लग गे। कोन हा? अइनी, शिव जी आराधना करत हे, तपस्या में लीन हे, अउ कामदेव चल दिस गा तपस्या टोरे बर। नाचत भले नाचिस ओ हा, लेकिन नी सकिस तपस्या टोरे ल। काबर? राममय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहां राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचत भले नाचिस कामदेव, अउ नी सकिस तपस्या टोरे ल ना, त उठाइस काम के बान, अउ शिव जी के हृदय में चला दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शंकर जी के हृदय में काकर निवास हे? इहां शिव जी के हृदय में माखन के, राम जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिनों रात राम के आराधना करत हे त रामे तो बसही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहां बान लगिस ना शंकर जी के, तपस्या टूट के त्रिनेत्र खुल गे शिव जी के। कोन रे मोर भजन कीर्तन में बाधा पड़ गे ते? त्रिनेत्र शंकर जी के बीच माथा म आंखी हद्दे में मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। ता चंचल लेसा गे वो कामदेव। अउ लेसई त ओकर पत्नी आगे रति ह। हाँ, भांटो कहे, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहा। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे गा? जीजा, जीजा कथे, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा हमर खा का हे का? कइसे? दीदी अउ भांटो, ते रोज जीजा कहाथस, एक दिन भांटो कहि देख, ये भांटो कबे नी हो, सट ले आ जा। काय के हे रे? कहि भांटो इसनेच कबे आई। दीदी अउ भांटो, ता भांटो कहि ता, सबले बड़े भांटो हे वो। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, 60 झन। सबले बड़े बेटी सती जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति जे काम देवता बर, ओकर बाद शची जे इंद्र देवता बर, है नी? 27 झन छोकरी चंद्रमा बर। जतकी बड़ चंदा तेकर 27 झन घरवाला। हमन एके झन के फेरा लवली मरत हन। एक नारी फरमाइश पूरा नइ कर सकत। त गा, अब तो फरमाइश में जियत हे। अउ कहाँचो जा, ददा मन सब चीज लानत हे उंकर बर। त हर फरमाइश पूरा होथे नी। मोरे जान बर। खुश होगे मनई, हमरे वाला गाना हे दाई। काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान। कई झन चुप्पे हे, हमन कहींच नइ जानन बहिनी के हे सब। अउ सरी चीज ला ननवात, सबला ननत नी। त गा, अब तो ददा मन लानथे, दा। अउ इला त कहत हंव, अंगरी बता, समझ गे डोकरी दई। अउ तुही ल कहत बहिनी, कहीं नइ जानो के हे सब। त हर चीज ला पूरा करने वाला हे ददा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन बर भले कहीं नइ लिही, लेकिन माता मन बर बिल्कुल व्यवस्था करही, तिहार बिहार। ले न मोर ह चल जाही छोकरा, कम से कम तुमन तो बने पहिरो, लोग लइका अउ पत्नी, है नी? बिल्कुल ओकर व्यवस्था करथे, अपन इच्छा ल मार के ओहा परिवार बर काम करथे, ओकर नाम पिता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ददा मन के त्याग हे ददा, है नी? दाई सोचही का, मोर लइका अभी भूख मत मरे, अभी खा ले, लेकिन पिता काली घलो भूख मत मरे मोर लइका, ओ दूर ला सोचथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाई ह तुरंत ला सोचथे कि अभी ते कांवरा खा लेती दाई मोर लइका ह गई, लेकिन पिता ह काली घलो भूख मत मरे, वो मरत ले अपन लोग लइका बर सोचही वो, है नी? सुखी में रहंव मत रहंव, कम से कम लोग लइका बने जीही, है नी? जमीन जायदाद बना देथंव, घर कुरिया ल बने बन जाय मोर रहत ले, है नी? मोर आत्मा जुड़ा जाय, मरों तो बने मरों। यहाँ कम सुख दुख ल सोचे हे गा ओ सियान ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल ओकर हमन आदर नइ करन। दई के ना ददा के, बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, रात दिन खांसत हथों बेटा। एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। ओकर बाई ल कहन दे, चल न जी वहां से आएंगे, हाँ चल बइठ, रिंग टूटे कहीं टूटे देखे जाय। दई मर जाय त मर जाय, बाई फरमाइश पूरा हो जाय। अइसनो बेटा देखत हन आजकल, दई ददा मन चाहा बर तरसथे, अउ बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत। ओतकी जुवार रोथे गा महतारी हे बेटा, बुढ़ा काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। अइसे कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नइ हो सके। अउ उसने बेटा मन वह चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है माता ने, हव जा उड़न खटोला म झपाबे जा। 9 महीना तोला कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोला पैदा करिस, अपन नी खा के तोला खवई पियई, जायदाद के मालिक बना दिस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आहे ते वो देवी खोबे, वो दुर्गा कथे गेट आउट रे, उधर जा कहे, वो का बोलही बिचारी, त गा, है नी? डोलात नइ हे वो, डोलात नइ हे वो, डोलात नइ हे वो, डोलात नइ हे वो, मोर पाथरा के देवता, डोलात नइ हे वो। डोलात नइ हे वो। यहू डहन नी डोलत हे। डोले लागही, ताली ल बजाय लाग। डोलात नइ हे वो, डोलात नइ हे वो, डोलात नइ हे वो, डोलात नइ हे वो, मोर पाथरा के देवता, डोलात नइ हे वो। डोलात नइ हे वो, डोलात नइ हे वो, डोलात नइ हे वो, डोलात नइ हे वो, मोर पाथरा के देवता, डोलात नइ हे वो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन ला अच्छा बनाना हे तो माता और पिता का आशीर्वाद लो। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता अउ गुरु, एकर आशीर्वाद होगे, तहन जम्मो देवी देवता के आशीर्वाद होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमला त हमर माता आशीर्वाद दे हे भाई, पिता के आशीर्वाद होइस। हाँ, जा बेटा, चलो अंगना द्वार बहारो, भगवान के मंदिर देवाला के साफ सफाई करो। अइसे किहिस अउ प्राण ल त्याग दिस पिताजी। आज्ञा भर दे हे कि भगवान के शरण में रहो, जाओ मंदिर देवाला साफ करो अउ पूजा पाठ करो, अउ प्राण ल त्याग दिस। हे नी? माता जी, मैं कथा म आ रहे हंव, त किहिस, कहाँ गे रे कामता? कथे, कथा म गे हे माँ। जा बेटा, वो गद्दी तोर अमर रही, मोर आशीर्वाद, जा। अइसने किहिस, वो प्राण ल त्याग दिस। अब ओकरे कृपा हे जे आज छत्तीसगढ़ कोन कहाय, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उड़ीसा, हव, दूसर प्रदेश में घलोक जात हन कथा बोले बर, दिन अउ रात, हे नी? 3 साल बाद आज फेर लगिस नंबर, लगेच रिहिस हो। ता ठाकरे जी हे, हव, 8-9 साल होगे, ओकर बाद फिर आ जाए, मालिक के कृपा, ओकर दया, हव, साल भर पहिली बुकिंग, ता 27 बुकिंग होगे, 28 चलत हे बुकिंग, ता साल भर के नरिया झोंके में साल भर नी मरंव। अउ इसने देखबे त काला मरे के मन होही गा? हे नी, मोर मरेच के मन नी हो, पाँच-छे घांव बांच गेंव मैं। हव, पाँच-छे घांव होगे, बांच गेंव ते। ता अभी बागेश्वर बला रिहिस हे, कौन हे कामता प्रसाद? कथे, ये हे कामता प्रसाद। का तुहिच मन आय, आके बोलत रहूं का? अइसे कहि बला रिहिस रायपुर में। हव, अउ गेंव तहन खाना नी खाय रहय। हव, ले आही तहन संघरा पाबो भोजन कहि। संत मन के, महात्मा मन के भावे अलग रथे। अउ जइसे गे हन तहन, आ बाबा, ते छत्तीसगढ़ के सालिक भगवान अस किहिस गा। मैं केहेंव, बने कहत हस, हमर भगवाने करिया त हमन कइसे रहबो? शंकर जी ल देखबे त करिया, राम जी ल देखबे त करिया, कृष्ण ल देखबे त करिया, त ओकर भजन कीर्तन करइया करिया तो रबो का? कइसे? अउ अतका करिया घलोक नी रेहेंव गा, एक दिन भुंजा गेंव। बताय बात बने होथे नहीं गा। हाँ, वहाँ खल्लारी माता सुने हो ना? अउ खल्लारी माता कर कमरौद गाँव, अउ वहाँ कीर्तन में गे रहन तो वो पेट्रोमैक्स फूट गे गा भड़ांग ले, गैस वाला छोटे से रथे ते, भड़ांग ले फूटिस ते कहाँ का आगी बर गे, पंडाल जर गे, महूँ भुंजा गे, बेहोश हो गेंव। वहाँ हॉस्पिटल में भर्ती करिन महासमुंद में, अउ सूजी पानी गाँव भर के रोइन, महाराज ल बला रहे हैं, आगी बर गे। कइसे करन? अउ सूजी पानी लगिस त होश आइस, त भुंजाय रहंव तेमे मलहम लगाय ल आय एक झन मैडम, अउ मलहम लगाय ल आय ते कहय, तुमन कइसे बांच गेव महाराज? वो तो गैस फूटथे तेमे मरीच जथे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन कइसे बांच गे? गैस फूटथे तेमे मरीच जथे। उसने किहिस त मैं कथों, अब कइसे करबे दई, भगवान बचा दिस ते बांच गे। एक दिन किहिस, दू दिन किहिस, तीन दिन किहिस, उसने कहते रही, थोरे सुनत रबे गा। चौथा दिन फेर किहिस, तुमन कइसे बांच गे? मैं घुसिया गे, हमन बांच गेन त तोर करेजा म धक्का परत हे वो। कइसे बोलते हो? कथे, ते कइसे बोलथस दुखही? यहाँ मलहम लगाय ल आय, ते जरे म नून डारे ल आय हस के। वो बड़े डॉक्टर आगे गा, क्या हो गया? कथे, इसने नर्स राखबे कर, बोली बचन में मर जाही कोनो। ते कइसे बांच गे? कथे, मत आना इनके क्वार्टर में। कथे, ते मोला देखउलेच मत देबे के। हव, मोर राहत ले नी दिखिस। अउ भगवान कइसे दया, एक दिन ओकरे लइका के छट्ठी में चल देंव मैं। वो नर्स के लइका के छट्ठी में, अउ कथा त होगे, अउ आरती के जुवार आइस गा लइका ल धर के, अउ लइका ल दिस अउ पाँव परिस, अउ मोला चिन्हथस बा, तोला कइसे नी चिन्हूं बहिनी, मलहम लगाय हे तेला के। अब ये डहर तो कचोटत हे, तोला नी चिन्हूं रे, जरे म नून डारे हे तेला। ता, हे नी, अब उही दिन ले करिया गेंव, भुंजाय मछरी कइसे दिखही? हे नी, ये बात हे दादा, मालिक के दया। हाँ, तो बचा दिस, चार-पांच घांव होगे, अब मोला मरेच के मन नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मालिक के कृपा हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कृपा ओकर मालिक के दया, हाँ, जो चलात हे अउ दिन अउ रात भगवान के भजन। ये इहाँ ले जाबो तहन भागवत शुरू हो जाही। हाँ, 9-10 दिन उहाँ दाना पानी लिखाय हे रायपुर, अमलेश्वर महादेव घाट में। हाँ, अबे नरिहर दे हे बागेश्वर, तोला जब समय मिले नरिहर ल धर, अब मैं रहंव त मत रहंव, तोला आना हे अउ उहाँ कथा बोलना हे, अइसे कहे। ता खाली दमोक मन आय रिहिन, ते मन कहत रहय, जब भी बागेश्वर जाबे गा त हमर घर हेल्टिंग रबे। वो सोनी जी आय रिहिस हे। हाँ, त ते जाबे त तोर सन हमू मन चल देबोन दादा, सब परिवार ल धर के। तोला जब समय मिले, अउ ओती ले आबे तब सांझ हो जाही हमर घर के आत ले, त हमरे घर रबे। हाँ, दमोह गाँव हे का, दमोह? हाँ, ऊंचे सोनी परिवार का। तब वो संघरा तोर संग मन चल देबो महाराज, हमरो मन तर जाबोन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठीक हे भाई, जब समय बने तो आबो। हाँ, हमर का हे, बाबा मन के सुर तो हे, जात जात दमो, जात जात आमगाँव रेंग देबो। हे नी, नीचे सूती सब की सब। अब जहाँ रात होगे, तिहिंचे रुक गे। अब भाई हमर का, रमता जोगी बहता पानी, जिहाँ समय बन गे, तिहिंचे रुक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो सुंदर। कामदेव चंचल ले सागे रति माता कथे, भांटो, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू होय कोनो अधर्म करही ते नी बाँचे। मैं नता गोता नी देखत रहँव, धर्म काम में बाधा परी ते मर गे। तब मैं कइसे करहूँ? कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार ली, अउ कृष्ण अवतार लीही ना, त ओकरे बेटा बन के जनम लीही, ओकर नाम प्रद्युम्न रही। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेन वरदान दे देथंव ते। जा, अइसे किहिस हव, अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। हे नी? हाँ, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात। वो हमर करवार साफ कर रहिस हो। हाँ, अब देखो न भइया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, मन तो आगी बारत हे। सम्मार के इतना दिया बरथे। हाँ, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। गांव में नहीं रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कम से कम पशु झलोक माथा टेकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति बढ़ गे अब्बड़। एकर ले पहिली साईं बाबा आय रिहिस। हाँ, इतना पूजा करिन अउ इतना लिस्ट दिन दे मोर पूरा हो जाय कहिके, वो साईं बाबा भाग गे, मैं नहीं सकंव ददा। ओकर बाद शनि देव आ गे। इतना तेल चढ़ाइन, इतना नरिहर बांधिन, वो नरिहर में लदा गे बेचारा। जे शनि देव मंदिर में देखबे, करिया करिया नरिहर, सब बंधा हे नी। हाँ, जतका पूजा नहीं करे, ततका लटकत हे ओला। शनि देव कथे, महूं नहीं सकंव प्रभु, तिही जा ददा, अउ तिही सबले बड़े देवता, तिही संभालबे। तब शंकर जी तो आदि देवता हे ना, सब देवता मन समय म ही, लेकिन शिव जी महाराज, वो तो मृत्यु लोक के देवता हे। तग दुनिया के देवता, ला बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताली ला बजाओ। ता दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। शक्तिशाली करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला रा ला रा ला, ला रा ला रा ला रा ला। ये गाना के ही रहस्य हे। ला रा ला ला कबे त ठोस परथे। एक जगह रहन कथा म इसने, अउ इही भजन लगाए, ला रा ला ला किही तो माता कहीं बोजे रिहिस होही गा मुंह में। वहू गा परिस, ला रा ला ला किही तो गलगल ले बोहा गे दा। वो गुटखा खा खा रहा हे दुखही। अरे कथा म आए हे तब तो बने मुंह कान ल बने राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला रा ला रा ला, ला रा ला रा ला रा ला ला रा। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला रा ला रा ला, ला रा ला रा ला रा ला ला रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, भगवान के कृपा होगे, ऐनी। सब देवता मन जान डारिन के शिव जी के तपस्या टूट गे। अउ शिव जी के तपस्या टूटिस हे ता, हाँ, कुर्सी उर्सी देवाव गा, वही दे, थानादार मन आए हे। हाँ, ज्यादा भीड़ हे कहिके वहू मन पहुंच गे बेचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लेन एती ल देखव। मैं बोल देंव त, कोन ए दई? अब थानादार ए कहत हों तब अतका म समझ नहीं हे नी। त ओ लहुट के देखे, ओकर देखबे तभे जी जुड़ाही। ये डहर कथा सुन में, वो अतिथि हे ओमन, अउ निमंत्रण मिले हे, सब आए हे। हव, अउ तुंहरे सेवा में आए हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवता मन जान डारिन के शिव जी तपस्या टूट गे, त चलो शिव जी ल बोलबो कथे, नी जा, अभी लेसे हे ददा एक झन। अइनी वो भुर्री बार दिही हमन, त कइसे करबो? त विष्णु जी ल कहाव, त विष्णु जी ल कथे, महाराज, शंकर जी के तपस्या टूट गे, अउ चल न गा, हमर से गोठिया बतरा देबे किहिस नी। तब तो विष्णु जी कथे, ले भई चलो, आगू आगू विष्णु जी, अउ पाछू पाछू से जम्मो देवता चले लग गे। कहाँ जात हे? कैलाश पर्वत, त शिव जी करा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर शिव जी के दरबार पहुंचे लगे विष्णु जी अउ जम्मो देवता। भगवान, हाँ, शिव जी खड़े होगे, आओ, आओ प्रभु आओ, हे नी? विष्णु जी ल देख के खड़े होगे शिव जी, कइसे आए हो सब देवता लेके? तब तो कहे लग गे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ, लइका मन के इच्छा हे गा। कथे, का इच्छा जी? लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहत हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उटपुटांग गोठ हे नी, कथे अपन लइका ह अपन ददा के बिहाव देखे। त शिव जी का कहत हे, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहे। कोन ददा? ते ददा, ते सबले बड़े देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, कृपा कर देते प्रभु। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हमर कर फूटी कौड़ी नहीं हे, हम कहाँ के उहाँ बर बिहाव करबो? देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे देवता मन कथे, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरय नहीं, अउ नहीं मरही त हमन ला दू चरही। कइसे? मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। प्रेम से बोल मैना मैया की जय। अउ हिमांचल कोन ला कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सती माता पार्वती के नाम से जन्म ले हे, अउ जब ले होश संभाले हे ना, तब ले तोरे आराधना करत हे प्रभु। पार्वती रोज पूजा करत हे शिव जी के। ता तोला गंगा जल में नहाहूं। बम भोला गा बम भोला। तोला गंगा जल में नहाहूं, बेलपतिया तोला जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। जोहार। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। ये दे, शंकर जी के आराधना करत हे। तो शिव जी, हाँ, के आराधना करे लग गे पार्वती मैया। तो हिंदू धर्म में के प्रकार के चंदन? चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार के चंदन, अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो टिकली लगा हे ते काय, माता जी चंदन आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखा धुन पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा के गलत काम करबे, त नकसुरा में बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, दीपनाथ ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे चंदन। त चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा। नी जमाथे का? चूड़ी मजा न दे। हाँ, अभी कइसे? त चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। वो पंखा लगे हे ते वाला मन ल बता दे, खाल्हे में हे ते मन। आओ, तुमन नी जमावो, तुम्हारा ताली ल बजाओ दाई हो। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवत दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवत दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। पार्वती जब ले होश संभाले हे, तब ले शिव जी के आराधना करत हे। हाँ, 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस पार्वती। 88,000, एको कनी, हाँ, उम्र हे गा। त सतयुग में आदमी के उम्र कतका रिहिसे? 1 लाख बरस। 1 लाख साल ले जिए आदमी सतयुग में। त तो मांस के गलत ले तपस्या करिन मनु अउ शतरूपा मन। कथे नी, जादा नी जियान, ये अब्बड़ हो गे उमर ह कि। त ऊंचाई घलोक अब्बड़ रहय। हाँ। 40 फीट ऊंचा रहय आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 40 फीट ऊंचा अउ उमर हे 1 लाख बरस सतयुग में। त तो बड़े बड़े महल बनाए रहिन हे। वाह, सतयुगी मंदिर ददा हे, नानमुन घर हे गा। अउ 40 फीट के आदमी छे त महल कतका बड़ बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे उमर 1 लाख बरस। भगवान कथे जादा नी जियान, त त्रेता लग गे। अउ त्रेता लगिस ना, हाँ, त्रेता लग गे। त 10,000 उमर हो गे। 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस हो गे। त 40 फीट बीत गे, 20 फीट हो गे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटत हे, उमर घटत हे, त आदमी के ऊंचाई घलो घटत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 20 फीट, ये दे, हे नी? भगवान देखे लग गे, हाँ, ये उमर जादा हे, काबर अला ला ला कहत हे रावण। तेकर ले त्रेता लग, अउ द्वापर लगिस, अउ द्वापर लगिस त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। त आदमी के ऊंचाई कतका हो गे? हे नी? हाँ, 15 फीट, अउ कम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू महाभारत हो गे ददा। कृष्ण रहिते समय में भाई ल भाई मारत, त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। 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 सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मनखे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मनखे मन ला सतबुद्धि दे दे। भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवथे लड़ाई। कई झन खुश हो गे, "हमरे वाला हे दाई, कइसे करबे?" अई नी, हाड़ी हाड़ी ठेस परथे, परबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे जादा नी जियाँ, ये तो वहाँ मर्डर होथे भैया, त कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपे सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकाले भगवान, हमर करवार साफ करे। हव, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवी पास हो अउ मर, अउ का करबे का 10 साल में? कई झन तो पहली, दूसरी, तीसरी में रट जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन अच्छा जीना हे, हाँ, रौती भर जीना हे भगवान के, हाँ, आराधना करते रहो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात हे रे भाई, अई नी? 88,000 वर्ष ले पार्वती मैया उपासना धारण करे हे अउ काला खा के? बेल पान ला। उपासना रही के अर्पण के पान ला खा के उपासना रहिस ना, एकरे से तो ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल उसने नहीं हो सके उपास। कइसे? काली उपास रहे त आज व्यवस्था करवाथे, केरा लानबे गा। हम काली उपास रबो कथे, त उपास त तोला केरा से का मतलब हे दादा? दूध ला चाय वाय मत बनाहू वो, हम पीबो कथे, त शरीर ला बोजत हस काला उपास। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेकर संग। अइसे त उपास से समा जाथे, ए धास का हे? वो तो धास हे सरी सेव केरा। कइसे? वो तो हम जीवन भर रहि जाबो सेव केरा खा के। वो तो ज्यादा प्रोटीन हे गा भोजन ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उपास उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नहीं कहा। कइसे? कई झन रथे नवरात्रि वा, मैं तो हर साल नवरात्रि रथों भई, हाँ, अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुख हे। दुर्गा दाई बदनाम करत हे, दुर्गा दाई घलोक नहीं देखत, वो नहीं देखत हे, कई झन का वो देखत हे, ते तपनी तब ते लोग का करे। लांघन ल उपास नहीं कहा हे, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। कइसे? अभी सब भोजन पा के आए हैं, भगवान के समीप में हन, हृदय में भगवान के वास हे, त ई तो उपास हे। लांघन ल उपास हो, लांघन रहे भगवान मिलतिस ना, त पहिली तो भीख मंगा मन ल मिलतिस भगवान, काबर खाएच नहीं हे कई दिन, एक दिन का तस कई दिन नहीं खा हे। पगला मन ला पहिली मिल जातिस। कइसे? त भगवान ला पाए बर प्रेम के जरूरत हे भई। राम राम सब कोई जपे, अउ ठग ठाकुर अउ चोर, बिना प्रेम रीझे नहीं तुलसी नंद किशोर। अरे प्रेम से पुकारबे तिही भगवान प्रसन्न हे। आजकल लांघन, अउ लांघन हे त दुर्गा दाई का आत्मा बने लागही का? वो तो जगत के माता हे। कइसे? मैं सबके गोद में बालक हे, सबके लइका हे, अउ लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो? लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो का? कोन हे हव कथे ते? तुही चला दरिद्री झपा हे का? अउ लइका बिना खाए सूत जाही, थोरे खाही का महतारी ह? अउ लान या दार भात ला हम राखे रबो बहिनी, हमर लइका उठी तहन खवाबो। जब तक वो लइका नी खवाही माता ह ना, तब तक ओकर आत्मा तृप्त नी हो। ममतामयी माता हे ना। अब तो अब्बड़ होगे, पहिली तो देखे ल मिले अब्बड़। माता मन खवा पिया दे, सुता दे, अउ नींदे कोड़े ल जाए। अउ लइका एती भुखाए ना, त अपने अपन दूध ह गिरे, दूध अच्छा लग जाए भई। हाँ, दूसरा मन देख के कहा तो लइका भुखा गे बहिनी, जा या पिया के आबे। तो माता दौड़त दौड़त आतिस पियाए ला। सही में लइका भुखाए रहा, टाप ले धरे अउ पियाए, बनी गे रहे बेटा, कइसे करों रे? एती लइका पियत हे अउ गोड़ ला पटकत हे, अउ एती बासी हेर डारे माँ। काबर? एला पियाही खवाही तहन फेर बनी जाही। एती बासी खात हे, एती लइका पियत हे, कई झन लइका मन तो बासी में फोर्स लगा दे। टुल्लू पंप हो। नी समझत रहे का? कइसे? हाँ, एती पियत हे ते वो बासी में फोर्स लगा दे, माता नी घिनियाए गा। कइसे करबे बेटा, नी जानस रे, ले बने करे, नून डारे नी लागे। त माता नी घिनियाए ददा। कइसे? लोग लइका गंदगी घलो कर दिही। हाँ। तभो ले ओला अइसे धरे धरे खा देथे। अउ पिता एक कनी गलती ले गेला। तमाशा करत हे एकर सरी या। अउ महतारी हे, हे नी? ये बात हे भई, त वो माता का हमन तिरस्कार कर देथन। लइका खाए नहीं हे, अउ माता का आत्मा तृप्त थोरे होही, त भूखे भजन न होय गोपाला। तृप्त रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन आज भजिया धमकाए हन ते। सिलपीटहा चटनी भजिया लान ओइर देथंव। काला छोड़हूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे, ढोलक वाला पानी झिकत हे। भजिया फूलत हे दादा। कइसे? पानी झिकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती तपस्या में लीन होगे, 88,000 वर्ष शिव जी ल पाए बर तपस्या करे हो। अब बेल पान ल खा के त रिश्ता तय करे कोन जाही जी शिव जी अउ पार्वती के? कथे एक काम करो, सियान मन ल भेजो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सप्त ऋषि मन ल भेजे लग गे, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, हे नी, मरीचि, ये मन सप्त ऋषि में गिनती। तुही मन जाते हो गुरुजी। कथे ले ठीक हे रे भाई। धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लग गे लड़की देखे बर। कोन मन जात हे? सियान मन। तग भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भजन करत साधु मन चले लग गे, जाके पार्वती तपस्या म बइठे हे तेला। हाँ, देखिन अउ कहे लगे, बेटी, काबर याचना करत हस ओ, ते अतना सुंदर दिखत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहू बेटी देखे ल भेजो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ला परखथे सियान। त बहू रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव ला, बने दंदन ले माढ़े पाँव। खड़ऊ गोड़ सही कोंडा झन परे। बहू के न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने, ते अइसे देखत हे कबे वो तोला देखत रहे। एक अंगुर रेंगही तेल मांगबे जी, हाथ डहर देखही हो, एती रेंगही तेल कइसे बनही हो। हर चीज ला परखथे सियान मन। त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। आज जा रे, आम गाम छोकरी देख के आए हैं ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे त तोरे लाइक पहिर के निकलही वो छोकरी। कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बुता ल नइ सक। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही तो बहू ल कइसे करबे नान के? वो हर चीज ला परखथे सियान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, है नी? हर चीज ला। त आजकल टूरा मन नइ माने। हाँ, अपने मन जाथे देव के, टूरा टूरा जाबे तोरे लाइक निकलत। अइसन बात नहीं हे भाई, पहिली सियान मन जाए तो हर चीज ला परखे अउ शादी तय कर दे, नइ जाने। हाँ, टूरा मन देखे नइ रहाय टूरी ला, छोकरी ला, न छोकरा ला, वो छोकरी नइ देखे, वो दूल्हा ल नइ देखे दुल्ही, वो नइ जाने, ये मेछर्रा हे धुन बड़वा हे ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन झिपारी छाप, अइसे पहिली डोकरा मन राखे इसने ओरमे वाला मेछा, अउ थलकुरिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ला मेछा लगाए, ओरमे हे त नइ बुड़ही जी, अउ आधा बांच जाए ते घर वाली ल दे, ये दो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत हे। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन टाइगर मेछा अइसे घड़ी कांटा सही। हव, 1 बजत हे, कइसे करबे? वो टाइम बताथे वो। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। ता, ये कली एक मेछा हे ते समझ नइ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, पहिली सियान मन हा रिश्ता तय कर दे, ओकरे संग जीवन ल बिताए। कइसे? हाँ, एक झन उसने टूरा रहा गा, ओकर दाई ददा मर गे रहा। मुरहा पोटा। अरे चल रे, तोर बर जुग जोड़ी जोड़ देबो न कहा। हाँ, जाए अच्छा बातचीत करत रहाय। हाँ, ये गोठिया देगा, अउ गोठियाए तहन कैंसिल हो जाए। 4 साल हो गे लड़की देखत देखत, है नी? वो कैंसिल हो जाए गोठियाए तहन। काबर? वो टूरा रहाय तोतरा। अउ तोतरा बर कते आही? हम नइ जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल हो गे। डोकरा मन ल अउ किहिस गा वो टूरा। ये धांव चलो न बबा कथे नइ जान। हमर जबान ल काटत धोखा। झन गोठिया कबे गोठियाई देथा। बर बिहाव होत रहती तहन जीवन भर तोतरात रहते। अइसे किहिस, ये दारी नइ गोठियाव बबा, ये आखिरी बार हे, ये दारी कहीं कैंसिल होही, ते जीवन में तोर बर लड़की नइ खोजन। अब गिन गा, इंचे आगे आम गांव में, मोट डांट लड़की, दम्मा, दम्मा सही पानी दीस, पांव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की, अइसने गरीब घर रोपा लगाथे कहाथे। अउ सियान मन से गोठियाइन त लड़की के ददा खुश हो गे, मोर बेटी ल मांगही कहिके। ले जा बेटी, नाश्ता लानबे जा, चाय नाश्ता। अइसे किहिस गा। वो टूरा ल कहे रहाथे मत गोठियाबे कहि। अउ लड़की के ददा पूछ पारिस वो टूरा ला, का नाम हे बेटा तोर नाम? चिकना पोट। तोला कथों जी, का नाम हे तोर नाम? भूकेन, भूकेन। लड़की के ददा कथे, इसने में कोंदा ओंदा हे का ददा? अउ कोंदा हे का किही तान एक झन सियान खड़े हो गे। कोंदा ओंदा नइ होय गा, त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार है। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है। सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार है। ओ, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार है। बाबा, आज मंगलवार हे, ये उपास रथे, उपास। काकरो सन बोले नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। बोले नहीं ते समझ आत हे, न खाए नहीं कहि दिस। ओतकी जुवार छोकरी सेव केरा नाश्ता धर के आत रहा। अउ ये डोकरा का कहत हे, आज मंगलवार हे, ये उपास रथे, काकरो सन बोले नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। वो टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा, भले नहीं बोले कतिस, ये खवई पियई ल कार बंद करत हो। त वो दुल्ही के ओकर ददा कथे, कतका जुवार खाही, दिन बुड़ही त खाही। हाँ, टूरा कथे, दिन ला बुड़न दे, तब the more हूँ किहिस। त ए मन नाश्ता करिन, ये बक बक देखत रहा बिचारा, का करे उसने कहि दिस त। अगरबत्ती ल अलवा जलवा कोचकिस, उपास रतिस ते बने पूजा करतिस, वो तो बहाना हे। अगरबत्ती ल कोचक दिस अउ बइठ गे। अब पोरसिस गा छोकरी, यहाँ भात झोंकइस हो। हाँ, सियानहा मन कथे, "कइसे कथे, खान दे ना।" ओतका जुवार तो नाश्ता नहीं करे हे बिचारा। भात झोंकइस भात, अउ सियानहा खवई ल कबे अउ जवनहा के, ये तो तोरा टूरा झेल दिस ददा गपा गा। त, हाँ, सास सर झेल दिस, अउ पुरसुना धर के निकलिस छोकरी ह, कते डहर ले, रसोई कुरिया ले, अउ पुरसुना धर के निकलिस ना, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछंदर गा मुसवा के डुप्लीकेट, अउ गरगर गरगर आई तेले टूरा देख डारिस गा। ओला झन गोठियाबे कहे रहे टूरा ल। वो छुछू गरगर गरगर आई, अउ पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही, घुरघुरासी नहीं लागी जी। ये टूरा उठ के ददा, तुतु, तुतु किहिस। ये तो तोतरा हे, काला छुछू कहा। तुतु, तुतु किहिस। अउ तुतु किहिस त भात धर रहा ते कथे, वो छोकरी हा, तुतु नहीं होय, मुतवा हे, अइसे किहिस गा। सियान मन खात रहा ते भात ला पतरी म उलक डारिन ददा। ये तुतु कथे, मुतवा कथे। एक झन नी समझे रहा ते कथे, "का होगे?" अउ नी सुनत हस, ये तुतु कथे, मुतवा कथे तेला। हमन ये टूरा चला तोतरा हे कहत हन, ये टूरी झलक तोतरी हे किहिस। भगवान सब बर जोड़ी जांवर बनाथे ददा, वो तोतरा बर तोतरी मिल गे। त दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। ताली बजाओ, तोतरा मत आय कहिके। नी तोतरा का जाही, छोकरी मन जादा बजा। तुम्हरे बर तो कथा चलत हे। त गा, दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त पति मिले त बने मिले ददा। ये शिव प्रसंग सुनबे, शिव विवाह प्रसंग सुनबे ना, गौरी माता के विवाह के, त जोन मनसा लेबे वो पूरा होथे। काली सीता जी गे रिहिस नी गौरी पूजा करे बर, त मोला राम पति मिल जाए माँ कहि, त अभी कथा सुनत हव ते गौरी विवाह। अब एकर प्रसंग ला सुनबे ना, त छोकरा मन ला सुंदर पत्नी मिलही, अउ छोकरी मन ला सुंदर पति मिलथे, जो मनोकामना हे ते पूर्ण हो जाथे। ये प्रसंग बड़ा महत्व के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन कीर्तन करते रहो तो जीवन में सुखी रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुप्पे रबे ता कहाँ बनी? हव, बता दे ओला। तू ही लग हाथ या के। माता मन के अब्बड़ एक्शन हे, अइसे करथे, अइसे कोचका तो नहीं बने ता। अउ उही मन सके। हाँ, ये हाथ ला हलही तेकर अब्बड़ रहस्य हे। दू झन कहीं माईलोगन गोठियात हे, वइसे अइसे करत हे ना, अइसे करत हे, समझ जा संगीन मामला हे। वो ते नहीं समझा, ओकर हाथ हलई, वो मन समझ जाथे। हमर मन के भड़ंग भड़ंग हे जोरदार, अउ इकर मन के फुसु फासा। कतका जुवार का गोठियाही तेल नहीं जानत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, तो साधु मन पहुंचे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? अइसे किहिस त कहे लगे, बाबा, मैं तो शिव जी पाए बर तपस्या करत हूँ। अरे, जेकर रहे ठिकाना नहीं हे, न घर, न घाट, न कहीं नहीं, मांगथे त खाथे, रांधे तक नहीं, अउ थारी बटकी में नहीं खाय, त का में? मइनसे मुड़ी में किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे मुड़ी में खाथे। हाँ, मैं तो हे नी प्रतिज्ञा करे हूँ बाबा, मैं शादी हूँ केवल शंकर जी संग। दग। अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तेरा हम कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तोरा बाहूँ कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तोरा हम कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तोरा बाहूँ कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहम कुंवारी। मैं शादी हूँ केवल शंकर जी बर, नहीं कुंवारी रहि जाहूँ बाबा। किहिस त बेटी ओकरे बर तोला मांगे ला आहन वो, अब चल तोर पिता के घर में। सही कथो बाबा? कथे हव। तब तो पार्वती तपस्या ल उठ गे अउ हिमाचल नगरी पहुंचे लग गे। संत मन ल देखिस त हिमाचल स्वागत करे लग गे। तग सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगतु है। सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगतु है। सतगुरु के दरबार। ओमन ल बता देव, सादा साफी पहिरे हे तेमन। ताली ल बजाय लागही का? सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगतु है। सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगतु है। प्यारा लगतु है, निराला लगतु है। प्यारा लगतु है जी, न्यारा लगतु है। प्यारा लगतु है, निराला लगतु है। प्यारा लगतु है, निराला लगतु है। सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगतु है। सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगतु है। प्रेम से बोल की जय। ये बात हे सुंदर। हिमाचल देखिस त संत मन ल स्वागत करे लगे, "आओ, आओ गुरुजी, आओ।" संत दरस जिमि पातक टरही, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावर ये। अउ जइसे, हे नी, गृह प्रवेश करवइन हे, तब पूछे लगे, "महाराज, हे नी, कइसे आगमन?" कहे लगे, "राजन, हमन अकारन नइ आहन, कारन हे तब आहन।" काबर? "शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आहन जी।" अइसे किहिस तब तो हिमाचल कथे, "महाराज, इही बात ल नारद बता रिहिस, जोगी जटिल अकाम मन, अउ नग्न अमंगल भेष।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे शंकर जी ले बड़े जोगी कोन होही गा? हाँ, अउ शंकर जी असन मोला जमाता मिलत हे। हाँ, एकर ले बड़े सौभाग्य के बात का हे? अइसे किहिस नहीं। तब कथे हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आन। शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात, सावन के महीना में दिन तिथि धर दिन। त सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सावन महीना अब, हाथ ऊपर जोरदार। शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना, एकरे सेती सावन के महत्व हे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी हो नैना तरसाथे ना, हो माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, ये माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, हो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, माता संगवारो आसीना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। जय हो। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे मा झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोआथे ना। नैना तरसाथे ना, माता रोआथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोआथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, माता रोआथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले उही कर ले, प्रणाम कर लो। हाँ, समय बनही तहन आरती के समय आ जाहू। हाँ, है ना? हाँ, पाँव पर ले, जहाँ ले परो, भगवान स्वीकार करही। अउ जगह का अभाव हे दाई हो, रेंगे बर मुश्किल होत हे। हाँ, अउ सुनो, कथा श्रवण करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात, हे नी? संत मन माता जी देखिस ते अति सुंदरी दाई हे। त गा, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनी न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माता जी के सुंदरता ल कोन हो पाही? आजकल कहाँ पाबे, मेकअप करे में समय ल बिगाड़ डारे। हव, वह डोकरी मन मेकअप करथे। यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दिल। ई फफी देगा छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त ओ तो बेंदरी पीला सइन हो जाही गा। त चंचल ले एला मुड़ देथे। कई झन तो पातर करत करत चुत्ता उड़ा डारथे। ए गया, सबो सर्रा गया। अउ ओकरो वहाँ ये ब्रो, इससे धनुष बनाथे, इससे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे हो? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, त उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, फप जाय तेकर नाम मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही हो। फप जाय तेकर नाम मेकअप। हाँ, दूसरा के मन भा जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी अति सुंदरी हे, पहुंचे लग गे। कैलाश पहुंचिन त संत मन ल देख के शिव जी कथे, "आव, आव, आव संत मन।" "काम होइस जी?" कथे, "कइसे नहीं होही महाराज? माता जी अति सुंदरी हे, अउ हमन दिन तिथि धर के आ गे, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शादी ल तुमन करत हो भइया, जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे किहिस गा। तब तो देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबोन," कि मड़वा डार दिन, इसने नहीं, समियाना वाला, डारा के मड़वा। अउ चमाचम डारा डार दिन, रात के हो गे अंधियार, उहां कहां हलोजन पाबे इसने, कते ट्रांसफार्मर खींची कैलाश में, उहां लाइन वाइन नहीं हे। त कइसे करन यार, अंधियार हो गे। कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाव, अब मनी ल उलगही तब अंजोर होही।" बड़े बड़े सांप, इति देखना हो, सांप निकलत हे, अंते ल देखथस, बड़े बड़े सांप। अउ सांप मन ह मनी ल उलग दिन, एक दू ठन थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे। अब मनी ल उलग दिन के अतका अंजोर हो गे, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी, तब जादा अंजोर ह बेकार हे। तब तो एक्सीडेंट होथे, ओ तिर हाईवा आथे, ये तिर पिकअप जाथे, ये कथे, अउ का ये होई तो। हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेंसा गे, अउ का? कइसे? सही नेत्र सही जाय, ततका प्रकाश ठीक हे। एक काम करो यार, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। हाँ, रग बग, रग बग होय लग गे गा। उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जानथे। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर वायर वाला झालर। कइसे नहीं जलत? कथे उड़ गे हे, कहत रहे। वो उड़े नहीं दादा। मनी हा, वो तो उगलत देरी, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिग बगा बग। गांव भर के बिड़ही बांचही, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ आम गांव में की। इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंगिया झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी ल बलाओ, शुरू करही त कइसे करही? लड़ंगिया झरंग कथिया। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाए बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव में इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका ल सुन डारिस ओ निसान हा गा, त निसान हा जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ल बांध देबे। ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुती होहे भइया खेग ले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटन कोई कमी नइ हे।" त ओ निसान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिहा। गोंज गोंज के खाबोन कहे। अब ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला उतर जाही। त जोर से मारबे त नी पिराही, पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे ओ निसान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे ओ निसनिहा। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, तो कहाँ मार तो डारे हस, काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जहूं कहे। सही बात हे। एक ठन अउ, हाँ, एक गोला, ये सियाना हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। त ये गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। त तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर, अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग। त एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे। तेल हरदी लानथे, शिव जी देखिस ओला, ये का हे? तेल हरदी, ये चिटिया विटिया नी चुपरों मैं। अई त ये त नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा, किस्सा खतम कर। अई रात भर चुपरा लागथे ते ह, रात भर चुपरहू ते हव। त एक काम करो, भभूत ला लानो। त भभूत ह त एको दू किलो होही महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ला लान, 3 दिन चुपराबे त नी सिरा। चिता के राख, हमन कोनो मर जाथे तेला छुआ मानथन। कइसे? हव, कोनो लानत रही तेला खुसर ओदा। लानही तेला देखबे। या। अरे मरथे तेला देखे के। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अरे तत्व मिल गे तेकर का छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? छुआ कोन ल माने के? खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। उही आदमी छुआ माने के। बोकरा बरस बरस करथे वो। बोकरा ह, तो लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे। हे नी, तेला खाथे आदमी। मछरी, ते थूक दे लब ले लील दी। नी पतियाहू नी, त आज सांझ के जहू तरिया। अई कुड़ेरा वाला केहे दई राहत थूक के देखथन कहे। तोर थूकत देरी ही, लीलत देरी नहीं। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हे। गड़बड़ होगे ना? हाँ, त कर्म ल बना के रखो रे भाई, उही आदमी छुआ माने के कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात पात के का छुआ, सब अपन अपन कर्म में सब बड़े हे। हे नी, कर्म बिगड़ गे त समझ जाओ छुआ माने के। हाँ, खाना हे तेला नी खा, अउ नी खाना हे तेला खात हे, तब उही आदमी छुआ माने के दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख ल तेल हरदी चढ़ात हे शिव जी करा। हे नी? एका तेल चढ़ गे, कति कति ला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। कति कति ला चढ़ गे। खड़े खड़े देखबे का? अउ नी दिखाथे, कइसे करी? वो पार बइठ जाओ कर। अइसे उधार घुच के वो पार बइठार देन, वो दिखी। अउ खड़े च रह कबे तब कइसे बने बिचारी, कतक जुवार ले खड़े रहे। हाँ, ता बइठार दे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सात बेल चढ़ाइन, सात बेल उतार दिन, खइन पीन सुत दिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता गा, राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। हे, हे। मंगल गान अंते तंते नी। ता, चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना हे। तब तो नहाइन खोरइन अउ शिव जी ल सिंगार पसंद नइ हे। अउ भभूत ल चुपर डारिस हो। भभूत चुपरिस हे, बागंबर ल बांध दिस कनिहा में, बड़े जान सांप ल लपेट दे, खुले झन दो कहा कहे। घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर सवारा, सांपे सांप के मौर, अइसे, अइसे वाला मौर बांधो, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख ना, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे में। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा। वो तो गाना बने हे वो। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ा अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। हाँ, ले ठीक है। मैं 2:30 बजे तक चलूँ, ओकर बाद भजन करवा दे। अउ मन आरती भेजे, आके समापन अंतिम में कर दे। हाँ, 3 बजे। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, तो चलो ताली बजा के भजन करो, तहन फिर बरात जाना है शंकर जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पूछे ला रही का जनपद बरात कामे जाबो का? बस ला करव ते माजदा ला के बोलेरो ला, जादा होही ट्रैक्टर, जादा आदमी हे ते कही। अउ पूछे बर आ रही बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। राम तेरे चरणों में प्रणाम। रामैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा जी निकली, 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 गंगा जी निकली, यमुना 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 जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। शिव जी महाराज तैयार होय लग गे, ओतकी जुवार पहुंचिन कोन मन, हे नी, सब देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बांधे मौर, हाँ, का के? सांपे सांप के मौर अइसे, जटा मुकुट अहि मौर संवारा। हाँ, अइसे वाला मौर बांधो अइसे, वो तो गाना बनेगा। पहली चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना। रखना, डोली सजा के रखना। लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना। अब के गाना ला बोले सकस ना सुने सकस, सब तमाशा हो गे। ता भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, ता गा। फूलमती तोला कइसे लागत हे, कथे गरमात हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। दूसरे चलत रथे गाना, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे गरमात हे जी, बिचारी। अतका तोला जनरल नॉलेज नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी। चलो, चलो, जल्दी बराती जाबो कही, तब तो देवता मन अपन अपन वाहन में वो मन पहुंचे लग गे। अजी लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। हे नी, अपन अपन वाहन में आथे देवता मन तैयारी करके, हे नी? सवारी होके आए लग गे अउ जइसे देखिन हे, शंकर जी के दरबार पहुंचत हे देवता मन अपन अपन वाहन। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अपन अपन वाहन में देवता मन आए लग गे। अब बराती जात हे सजे संवरे हे। अब दूल्हा ला देखिन ते अकबका गे गा या। हमन अतक सुंदर पहिरे हन जी, अउ दूल्हा ल देखबे जकहा बूता सही। ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। का हो गे कथे, देख न महाराज, हमन अतक सुंदर सजे संवरे हन, अब ये दूल्हा ल देखबे जकहा बूता सही दिखथे। तुमन बने पहिरे हो ना, हाँ, छोड़ो जकहा बूता हे ते किहिस। ये एला शिव जी सुन डारिस, हव भैया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत। हमर लइक ला हम बलाबो किहिस। अब भृंगी टेरे लग गे, अउ जइसे भृंगी टेरिस ना, तब भूत परेत मन ला नेवता मिल गे ददा। अजी कउमुखहीन, कउमुखहीन, विपुला मुख काहू। विपुला मुख काहू। विपुल नयना, जय हो। विपुल नयना, बहुपद बाहु। बहुपद बाहु। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भूत परेत मन ला नेवता मिल गे, भूत परेत मन कथे, चलो रे, शंकर जी के बरात जाना हे। त मइनसे मुड़ी तबला काठा धरिन अपन बाजा, मइनसे खोपड़ी के, टाड़ा नांग, टिड़ी निंग, अलग-अलग स्वर। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा फेंस, फूट जाही त टोर लेबो। हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी, अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा, चेंको रेंको, ता ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे त पाट दे, नी भून दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, तब तो भूत परेत मन अपन अपन वाहन में बइठिन अउ पहुंचे लग गे का कहाँ? शंकर जी के बरात आत हे ददा। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नंदिया बइला मा जावत हावे ना, मिरगा के छाला पहिरे हावे ना, हाथ डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, जइसे भूत परेत मन पहुंचिन हे कैलाश पर्वत, तो देवता मन देखिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहू मन आही जी बरात, यहू मन जाही। कथे अब बलाए थे रे भइया रे, ते मन बरात लेगबो तो उहाँ बेइज्जती हो जाही, बड़े घर के बेटी हे। एक काम करो, शिव जी ल बोलो, भले एमन ला नेवता डारे हे, लेकिन एमन ला बरात नइ लेगन कहाथे कहिके, तब हो जाव। त नारद पहुंच गे उहाँ, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ नारद जी, आओ।" कइसे? अब देवता मन संदेश भेजे हे महाराज, कइसे? भले भूत परेत ला नेवता डारे हस, लेकिन एमन ला बरात नइ लेगन कहाथे। अइसे किहिस त तो भूत परेत मन घुसिया गे गा, हमन ला नइ लेवते त काबर, बरात नइ लेगे त काबर नेवते हे रे? हमन मसान गड्ढा म सुते रहितेन कहा। शिव जी कथे रे, मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो। सट ले आंसू ल पोंछ डारिन भूत परेत मन। शंकर जी थोरे बोलत हे यार, हमर अध्यक्ष हे, भूत परेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, नारद जी कथे, काबर नइ लेगन कहाथो? वाह, वो बड़े घर के बेटी भाई, उहाँ बेइज्जती हो जाही, एमन ला लेगबो ते। अरे त एमन ला लेगबो त उंकर बेइज्जती होही, अउ नेवता डारे हंव, एमन ला नइ लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। त सबो के इज्जत बांच जाय रे भइया, ये बिहाव ल cancel करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो के इज्जत बांच जाय, ये बिहाव ल cancel करो। हाँ, ये दे। आजकल तो जाय रथे त इज्जत ल बनाय बर तोला नेवता दे। आजकल शादी बर बिहाव बड़ विचित्र हो गे। हे नी? तो नेवता काबर दे हे कि हमर बेटा के शादी में आथे त हमर पाठ ल दाबही, भाई बरोबर खड़े रही, समाज के मन हमर कोई प्रकार के त्रुटि ल क्षमा करके इज्जत ल हमर बनाही कहिके। त जे परिवार ती तपनी तपथे अजरहा। कइसे? बरात जा रही त ओकर भांटो मन तपनी तपथे, नी त ओकर कका बबा मन तपनी तपथे। दूल्हा के ददा ह चुपे रथे, लेकिन वो मन जादा power में रथे। "ए, हम दूल्हा के चाचा हैं," कथे, "त कइसे कर डारबे ते?" त तो ठोंकथे ओला। नी सके ते मन वहाँ ट्रैक्टर डहर लेगही अउ ठोंकही, "चाचा चे ते जइसे पाबे तइसे करबे का कही।" आजकल वो चलत, त power ल मत बता ददा, तोर कतका power हे ते तोर इज्जत सम्मान में दिख जाही। अब मंदे पी गड़बड़ करबे त थोरे जानही के ओकर कका हे कहिके। अब भांटो मन तो तपनी तपत हे अजरहा मन। तुंहर घर के मन ल नी कहंव वो। वो हमर गांव डहर के भांटो मन ला कहा। हाँ, कहे सारा के शादी हो गे ते बबा, वो डेरोठी म दिया बारत हे। हाँ, मोर सारा हे ते या। तो नेंगहा करे बर लाने हे, बने बने इज्जत ल बना के राख, त तिही ह गड़बड़ करबे त कहाँ बन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे सबो के इज्जत बांच जाय, ये बिहाव कैंसिल करो कि देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान, ये शादी नइ होही त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरय नइ, अउ नइ मरही त हमन ला दू चरही। ले लेबो महाराज, लेकिन बिहाव कैंसिल मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन हमन अघवा के जाबो बराती की। त शिव जी कथे खड़ते तो हो, एके संघरा जाबो कहि कहत हो का? कइसे? ले ठीक हे, तुमन अघवा के जाव अउ बालूसाय खात रहो। अउ ते ह कथे मैं एकरे मन सनहूं, त दूल्हा जेकर सनही तेला त बराती कबे का? ते अघवा के जा, तोला कुकुर नइ पूछे। बाप सही तो हे गा। ते अघवा के बराती जा रहे ना, घरतिया मन कथे रे, "चलो रे, नाश्ता ल धरो।" बरतिया मन आगे। कई झन पूछथे, "के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो नाश्ता देबो।" वाह, अभी दूल्हा गाड़ी नइ आहे गा। हाँ, चलो रे, लेगो। डबल मांगथे कहे। वो दूल्हा नइ आही नहीं, तोला मुर्रा ल नइ दे, मैं बता देथे। वो दूल्हा से त पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही त राजा बने। ये ओ देवता मन अघवा के जाबो कहिके बाजा तैयार करे लगिन गा। मृदंग बाजा, धी तीन ना, ना, धी तीन ना कहत हे। मृदंग बाजा, अब भूत परेत मन ला टेंशन हो गे देवता मन सन। हमन ला नी लेगन कहत रिहिस रे। अच्छा बजाव रे, इंकर बाजा दब जाय कि। अउ मन हाड़ा बाजाय दादा, एक भांवर घेरिन ओमन ला। अउ ये मन शुरू करिन बजाय के। ता भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। धड़नंग तिड़नी थर्रस थर्रस के मोरे को। से चलिस उंकर बाजा। भोला के बराती हो, धड़नंग तिड़नी थर्रस थर्रस के को। जब बाजा चलिस देवता मन कथे, "भगवान, इंकर मन सन नी सकन तइसे लागथे।" हाँ, अभी कइसे? हमन ला नी लेगन कहत रहे हो, अउ उहाँ बाजा म हारते हो, अइसे कहिके मन शुरू करे हे दादा। भोला के बराती राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। धड़नंग तिड़नी थर्रस थर्रस के को। जब रेतेक शुरू करिन, एमन मृदंग बजात हे, धी तीन ना, ना धी तोर कहाँ के ना धी तीन ना। इहाँ हाड़ा बाजा चलत हे। देवता मन मुड़ी गड़िया दी, शिव जी हाँसे लग गे। हाँ, अभी कइसे हमन ला नी लेगन कहत रहे, हम लोग बजाएंगे कि। शिव जी कथे, "ले रे भाई, मोर बराती म तुंहरे बाजा लगही।" ये भूत परेत मन खुश हो गे अउ देवता मन अपन अपन वाहन में चले लग गे। कहाँ? बराती हाथी म चढ़ के जात हे। त हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। देवता मन बराती पहुंचिन त दूल्हा ला देखे नी रहा। त गा, हे नी? इंद्र देवता ल देखिन हाथी म, कथे, "बस इच होही बहिनी दूल्हा," कहा। जाके पाँव परिन, "तिही दूल्हा अस बबा?" कथे, "नी हों दाई, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, बीच में रहा विष्णु जी, ओला पाँव परिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विष्णु जी ल पाँव परे लग गे। हाँ, प्रणाम देव। हाँ। आगू में हे ते दूल्हा के नौकर हों कथे। ते कोन हस बाबा? अइसे किहिस तब तो कहे लगे, मैं दूल्हा के दोस्त हूँ दाई। गाँव के मन खुश हो गे, भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के ओकर दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। सबले पाछू में रहे ब्रह्मा, चरमुड़िया। ओला पाँव परिन, प्रणाम बाबा कथे, खुशी रह। आगू में हे ते दूल्हा के नौकर हों कथे, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों कथे। अउ ते कोन हस बाबा? ब्रह्मा फंस गे। दोस्त हों कहूँ तो दाढ़ी पाक गे, कइसे करंव? कोन हस बाबा? किहिस त अबक चबक में, मैं दूल्हा के ददा हों कहि दिस ओ। मैं दूल्हा के ददा हों कहि दिस त गाँव के कथे, भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के ओकर दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बाबा, देखबे कइसे हे ते। ओ भूत परेत में, अउ उल्टा बइठे हे नंदी में। नंदी के मुँह ओती हे त शंकर जी के मुँह एती हे। उल्टा, उल्टा बइठे तेकर महत्व हे। पूछिन गा, हे नी देवता मन, महाराज, आन दिन तो अइसे बइठो सीधा नंदी में, अउ आज कइसे उल्टा बइठे हो? शिव जी कथे, देख भई, आन दिन नंदी में बइठों त सीधा बइठों, काबर मोला दुनिया ल घूमना हे, दुनिया ल देखना हे। अउ आज मैं ह बरात जात हंव, त हमन अपन घर दुवार ल देखबो, ओकर घर ल नी देखन हम। संदेश, बेटी ओकर घर ले मांगत हस ना, त वो बेटी से मतलब रख, ओकर चीज बस से मतलब मत रख। शिव जी के संदेश। कइसे? त आजकल मांगे ल जाथे त एके झन बेटी हे कथे रे, उंच ल मांगबो। अउ तोर ससुर मरही तहन तोरे होही। अउ ओकर ले पहिली ते निपट जबे त तोर ह ओकर हो जाही। भई, गलत सोच मत राख त तो, काकर मरना खोजत हस ते। एक झन बेटी त उहीच ल मांगबो, तहन ओकर चीज हमर होही कथे या। अरे जही जात ह नी पुरे ददा, जमीन काकरो होहे आज तक? कतको बांटत हे, हे नी? हाँ, छत्तीसगढ़ बांटत हे, हे नी? वहाँ पाकिस्तान बंटई होगे, पाकिस्तान अउ भारत ह, हे नी? त अब राज्य बंटई होगे, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कई राज्य बढ़ गे, हे नी? त अउ छत्तीसगढ़ में भई भई बांटा होथे, गांव गांव बांटत हे, अतका तोर सरहद हे, अतका हमर सरहद हे, कइसे? अउ भई भई बांटत, अतका तोर बांटा हे, अतका मोर बांटा हे, अतका घर ह तोर हे, अतका ह मोर हे, अब मर गे त एको झन आज तक धरती कोनो बांटे सके? लेकिन हमन मूर्खता करत हन, बांटत रथन। बांटबो। कतको जमीन रहा तोर कर, 10 एकड़, 20 एकड़, 50 एकड़, लेकिन मरबे ना, त ढाई हाथ के जमीन तोला लेना पड़ही। जेकर गड्ढा कोड़बो, तेकर 1 रुपया मढ़ाथन हरिचंद के नाम से। जेकर चिता रचबो, तेकर 1 रुपया मढ़ाबे, अउ मढ़ा देव गा। ए जमीन ला खरीदो, त कोड़बो जी कथे। त अतका अकन जमीन ले हे, ते का मतलब? ते मरबे, त अउ ले लागही तोला। तेकर ले अंतिम समय में लेबे ददा, मरबे ततका जुवार ले 1 रुपया। ओकर रेट वेट नी बढ़े, न ओकर रजिस्ट्री के महत्व हे, न कहीं। ते 1 रुपया मढ़ा दे, वो जमीन तोरे, कोड़ अउ पटई हो। अउ 10 एकड़ जमीन राखे हस, त का काम के, तोला त अउ लेना पड़ही। त एके घांव ले न भई, अउ का घेरी बेरी लेवई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहत हत बा, मैं तो अउ लेहूं गा, अभी जमीन रजिस्ट्री करवाए होते हैं। कहे लगी, इहाँ रजिस्ट्री होहे, उहाँ कहे नी हो। मरबे तब होही तोर रजिस्ट्री। 1 रुपया दे अउ रजिस्ट्री वजिस्ट्री सब, अउ जतका जही ते मन गवही रही, दसकत पचला कड़िया डारही। हाँ, जादा होही त माटी ल डारही, ले। हाँ, रजिस्ट्री हो गे, पटई हो आज ले। उही जमीन हरे हमर, 2.5-3 हाथ के। कइसे? अउ अतका ले हन, बनाए हन ते ह, ओला नी बांटे सके। आते हवा त ते बो, ते मर जबे त दूसरा बोही, वहू मरही त अउ बोही। कइसे? हाँ। त जमीन काकरो होइच नहीं आज तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ओला अपन अपन कथन, अपन नी होय ददा। वो जियत ह तब तक किराए के घर में हस, है नी? अब बोत खात रह, मरबे तहन तोला अउ लेना पड़ही, अउ पटाबे, अउ जमीन दूसरा के होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का मतलब हे ओकर पीछे दौड़ना? जियन हन त शांति से जियन, उही जमीन बन बरत हन, जोरू अउ जमीन, मई लोगन के झगरा अउ जमीन के झगरा ही महाभारत करवा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो झंझटे मत फंसा, हे नी? हाँ, का ले कमाबे तोर जियत ले खाबे, अउ कतक लेके थोरे जाबे उहाँ, वो जमीन रहेच रहे। त मैं मर जाहूँ त मोरो नी होय, अउ ते मरबे तोरो नी होय, त का मतलब? ओकर बर झंझट करे से ले, तिही बड़े आदमी बन जा, जा। काकरो बेईमानी करबे ते ठीक नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो झंझट मत पालव, जीवन में शांतिपूर्वक जीवन जियव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ, हे नी, भूत परेत मन बराती चले आत रहाय, त गा, हे नी, पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, हे नी? ता अभी हमर कथा चलत हे टेकापार में गा। अब इसने समापन के दिन आइस वो कविता वासनिक, ये गाना ल गाए हे। कविता वासनिक अइसे कथा सुनिस, पाँव आ परिस तहन कथे, मैं तोर फैन हूँ महाराज कथे। त कब के? ये गाना ल कब के गाए हस? पता ले जा गाड़ी वाला ला। वाह, एला त मैं 82 में गाए हों गा। अइसे कहिस ना, त मैं कहेंव, मैं तोर फैन हूँ। काबर? 82 में त मोर नेरवा नी सिरजे रिहिस। ता 86 के मोर जनम हे। अब 82 में गाए हे, त मैं तोर फैन हूँ भाई। अइसे कहेंव। ता आज ले गाना ल गाबे त उसनेच लागथे भाई। अउ कम दिन होगे गा, वो 82 के गाना हे। हमर 86 के जनम, ता 10 तारीख के का? हाँ, ये दे 2 अप्रैल के मोर 40 साल पूरिस हे, पूरा 40 साल 8 दिन होत हे आज मोला ये भवसागर में आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 40 साल 8 दिन, आठवां दिन हे आज। 40 साल पूर गे, अब कोन जनी कइसे होही, देखे जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अउ 40 साल नी पूरे रहे, पहिली कीर्तन में आंव ना। हाँ। हे? ले जान देव, नहाकन दे। हव, शादी हे ते महूं ल बइठार लेतिस ददा कहिके आहे नंदी बाबा। ले बइठव। ले ना, तुंहर डहन नइ आय, तुमन काबर गदबदात हव? पानी, गरम पानी। हाँ, ले बइठव, निकलन दे ओला। नंदी महाराज हे, कथा सुने बर वो आय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब ले बइठ जाव। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, सुंदर शंकर जी नादे बइला म आत हे, जे देखे ते भागे गा, भड़ंग ले कपाट ल दे, दिनमान कपार देथस कहे घर के मन। वो जियत रही तो बराती ल परघही वो। हमर गांव के मन नी बांचा, लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसर गे। अरे आ ना रे, निकल कथे, नी बांचन हमर गांव के मन। कहाँ सरबत दियइया अउ कहाँ दरी जठइया ददा, ये भूत परेत मन ला देखिस नी, ते जम्मो हिमाचल नगरी के मन सब कपाट बेड़ी दे दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, एकरे सेती एमन ला नी लानन कहत रहेन जी, अतका जुवार ले सब पाँव परत रहिन हे, अब ये भूत परेत मन आइन ते हमन ला कुकुर नी पूछत हे कहा। ये बात ला नारद सुन डारिस। नारद कथे, हिमाचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आय। कइसे? सब देवता अतिथि स्वागत तो करो। हिमाचल कथे, अइसने कोनो बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाय के लइक। अरे कोनो लाने, वो देवता हे। चलो स्वागत करो, चलो। का करे, दरी जठइया अउ सरबत पियइया मन आइन। दरी जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ला दरी से का मतलब? एक झन तो ओइरछा म झूलत रहा। आ ना कथे, नहीं बने लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवता मन ला बने देखे देखे ल भाय गा, सरबत पियइन ओमन ला। अब भूत मन डहर गिस, तब मुंह नहीं हे, ते आगू म बइठे, मुंहच नहीं हे वो भूत के। लीजिए कथे, मोर नी जमे, एला दे किहिस। अउ फेर आगे बढ़िस त जगह जगह मुंह, वो दू गिलास धर डारिस। ते कइसे दू गिलास धरथस जी? कथे, त नी देखत हस, एकर मुंह नहीं हे तेला। अब एकर बाटल कोन पी? हम पिएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर आगे बढ़िस त एक झन रहय ठुठवा, हाथे नहीं हे, कामे धरे बिचारा, तो जगह जगह हाथ वाला रहय, ते धरिस दू गिलास। तुमन कइसे दू दू गिलास? त नी देखत हस गा, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर आगे बढ़िस त एक झन के मुंह पाछू डहर रहय, हाथ आगू डहर। लीजिए सरबत कथे त मुंह ओती रहय, ओती गिस। लीजिए सरबत कथे, वो पार जाना, त मुंह तेती, हाथ ह तोती दोकहा किहिस। एक हाथ से एक मरन धरबो, अइसे लेगबो। त उहां जेवनासा म बइठिन गा, भात खाय बर। त मुंह नहीं हे ते आगू में, पानी नी पिए ते भात ल खाही, ओला पतरीच नी दिन बिचारा ला। फेर आगे बढ़िस त जगह जगह मुंह, ओला एक ठन पतरी देत रहय। हाँ, मुंह वाला कथे, "सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला? कथे, "हव।" अउ ये मन ला? कथे, "इहां ल बांचही त लेगबे" किहिस। अउ जठइस गा पतरी गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, पुरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दही खा।" 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे गा, ये भात खाही धुन सुतही, ता, अइ नी। अब खइन जेवनासा करिन, ओकर बाद शिव जी ल बलइन भोजन बर। शिव जी कथे, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तोय, मैं नी खांव बरी वरी ल" किहिस। बरी बनाय के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी ल बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जथे। ता, बरी बनात हस ते बने, कई जगह हमरो मन बर रांधथे। महाराज मन आए गा रांध देव कही। कई घर बरी अइसे धरबे त बने लस ले वाला, कई घर अइसे धरबे त गोटर्रा पथरा सही। वो दुआर में छटक जाही तेला थोरे चाबबे रे भई। ता गा, हाँ, मुनगा ह झिके के, जरी ह चाबे के, अउ बरी ह चिमटे के। अइसे चिमटा जाय वो बरी, ते बरी, वो अइसे करत हस ते ह, अंक में अइसे। उसने थोरे बरी दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए तो सुंदर भोजन प्राप्त करिन अउ जेवनासा दिस त मैना माता आरती धर के आत रहय गा स्वागत करे बर शिव जी के। वो दूल्हा ल देखे नहीं रहय। तब मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे शंकर जी, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर सवारा, सांपे सांप के मौर, अउ भूत परेत मन अगल बगल। जइसे मैना माता आइस हे, ते थारी ल पटक डारिस गा दूल्हा ल देख के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थारी ल पटक के रेंगे। हाँ, दूल्हा के अपमान होगे समझत हे देवता मन। ओहो, अब शादी नहीं होय जी। ले दे के ल बर बिहाव बर मनाय रहे। ये तो वहाँ थारी ल पटक के चल दिस, बड़ा अपमान होगे शिव जी के कहा। अउ शिव जी ल पूछिस नारद, ओहो, आरती तक नहीं करतिस महाराज, तोर अपमान होगे कथे। शिव जी कथे, का अपमान? वो तो मोर सम्मान करे हे गा। अउ त थारी ल पटकिस ते में का सम्मान हे महाराज? ते समझत नहीं हस किहिस। कइसे? एक लोटा पानी धर के आत रहिस वो, गोड़ ल धोहूं कहिके। त तो मोर जटा में तो गंगा भरा हे। काला एक कनी छीतू दई हे, तो खुदे गंगा धरे कहिके, वो लोटा के पानी ल फेंक दिस जी किहिस। त आरती ल करतिस गा, त नी देखत हस गा, दूध के चंदा चमकत हे तेला, एमे बाती लागे न तेल लागे, वो तो इसने चमकत हे। अउ नानचन जोगनी बरोबर ल काला करहूं कहिके दिया ल फेंक दिस। त चंदन ल लगा देतिस गा, अब त्रिपुंड चंदन लगे, माथा भर तेल नी देखत हस, अतकी बड़ टिकली असन लगा का करहूं कहिके चंदन ल फेंक दिस जी। त शंकर जी अमंगल में मंगल खोजइया। त गा, अजी मंगल भवन, मंगल भवन, अमंगल हारी। उमा सहित, उमा सहित, जेहि जपत पुरारी। उमा सहित, उमा सहित, जेहि जपत पुरारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मंगल में अमंगल हे नी? हाँ, मंगल करइया अमंगल, मंगल कर देथे भोलेनाथ महाराज। ये सुंदर परघा के लेगिन, अब मैना माता पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूत असन दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता। माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला जोड़ जोड़ के। ये टिपेच में रहिथे आंसू माता मन, दाई मन के। ई, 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 ते पलल ले बांधा फूट जाय। हमन मन के सोखर्रा पर गे। हाँ, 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 कभी तभो नहीं निकले। छोकरा मन के ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नहीं हे त काला रो। अउ दाई मन साल भर में तीजा जाथे, तिहां रोथे। अई कब आय नोनी कथे, परन दिन आहूं भौजी, बने बने रथस या, काला बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां, वो टिपेच में रथे आंसू, त आंखी ले आंसू बहथे, कहां जाथे वो? हैं? हरकट्टा तरिया में जाथे का? मुंह म आथे ना? अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हंव, सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के थोरे चांटबे यार। हमन ल चांटे हे, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना, रोए लग गे मैना। वो नारद के मैं का बिगाड़ेंव बेटी, ते अइसने दूल्हा भेजे हे, कहिके रोवत रहय। ओतकी जुवार नारद जी पहुंच गे। मैना, जेला जकहा बूता कहत हस तू त अजर अमर पति ओ, ओकरे नाम तो अमरनाथ हे। कइसे? हाँ। अब जेला बेटी कहिके रोवत हस ना, ते तोर बेटी नहीं होय, वो जगत के माता हे। तोर भाग ल संहरा, तोर बेटी बन के आगे हे तेला। ता मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। माता पार्वती ल सिंगार करे लग गे। कोन मन? मैना। हाँ, मंडप में ले गव। उही त अजर अमर पति ए, तोर बेटी के मांग के सिंदूर नी मेटाय, उही त अमरनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तब तो माता के सिंगार करत हे अउ लेगे लग गे कहाँ? मंडप में माता ल सिंगार करके, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो। वो चना भूख धरे तेला बता दे, भजे ल कहाथे कदे। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। चंदन काठ के पिड़हा मंगा के, जमुना पाँव पखारा वो, जमुना पाँव पखारा। चंदन काठ के पिड़हा मड़ा के, यमुना पाँव पखारा वो, यमुना पाँव पखारा। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया ल बइठारिन अउ शिव जी पहुंच गे, तब तो गांठ जोड़ दिन गा दोनों झन। अउ साखोचार पढ़े बर नारद जी बइठ गे। त गा, हाँ, पूजा करवाथे, मुनि अनुशासन गणपति अउ पूजेंव शंभु भवानी। त गणपति पूजा करे हे, आदि देव हे गणपति, जइसे शिव जी हे तइसने पार्वती अउ शिव जी गणपति कर आवाहन करत हे। मुनि अनुशासन गणपति अउ पूजेंव शंभु भवानी। पूजा करे लग गे तब गांठ जोड़ दिन, पूजा करवाइन त साखोचार शुरू होइस, तब तीन पीढ़ी के नाव ल बता महाराज, हे नी? अउ नी तीन झन के नाव ल बता, तोर पिता के नाव, ओकर पिता के नाव। हव, कम से कम ब्रह्मा के जी पोट पोट हो गे हे भगवान, मैं दूल्हा के ददा हूँ कहि देहूँ, अउ ये अंते नाव धर दिही त मोर क्रेडिट बिगड़ जाही, कइसे करंव? तब शिव जी कहे लगे, मोर पिता के नाव कथस जी? कथे, हव। मेरे पिता ब्रह्मा को जान, अइसे किहिस गा। मेरे पिता ब्रह्मा को जान। ब्रह्मा के आंख में आंसू आगे, वाह प्रभु, ते मोर लाज ला राख दे। हव। मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, अउ विष्णु के पिता हम ही को जानो कहि दिस। मोर ददा ब्रह्मा, ब्रह्मा के ददा विष्णु, अउ विष्णु के ददा मैं। ले, अतका म बन जाही काम ह? कथे, हव महाराज, ये सबके ददा तो हरे। मेरे ददा, हे नी, ब्रह्मा, ब्रह्मा के ददा विष्णु अउ विष्णु के ददा मैं। अउ तीन पीढ़ी के जी अतका हो गे, अउ चल काम ला शुरू कर। ये 21 पीढ़ी कथे त अउ घुमा देतेंव कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। साखोचार होय लग गे, पूजा पाठ करवाय लग गे ब्राह्मण देवता। अउ पूजा उजा होइस हे ओकर बाद भांवर परिस अउ भांवर के बाद धर्म टीका होत हे शिव जी अउ पार्वती के। हिमांचल अउ मैना चरण पखारत हे, धर्म टीका शुरू हो गे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा ठीक हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा ठीक हे धेनु गाय। दाई तोरा ठीक हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा ठीक हे धेनु गाय। हाँ, भैया जी के ओर से 51 में द्रव्य दान अर्पण, शिव जी और पार्वती के भगवान मनोकामना पूर्ण करे। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। ये ही धरमा ले धरमे वो, आहो मोरो दाई, धरमा ले धरमे ना। दाई तोरा ठीक हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा ठीक हे धेनु गाय। दाई तोरा ठीक हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा ठीक हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा ठीक हे धेनु गाय। आओ मोरो दाई, ददा तोरा ठीक हे धेनु गाय। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रे छूट डारे। हाँ। कुणाल साहू, डेविड साहू, प्रमोद साहू, नवागांव से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। 51 में भगवान के मनोकामना पूर्ण करे। अउ ले उही कर ले अर्पण करे, चढ़े के जरूरत नहीं हे। आओ, उही कर ले अर्पण कर दो। फिर से चढ़े के जरूरत नहीं हे, उही कर ले अर्पण करो। आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रे छूट डारे वो, आओ मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा होय लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 सुंदर बराती बिदा होय लग गे। हाँ, अब बिदा हो। हेलो। बिदा होय लग गे सुंदर, बराती चले जात हे कहाँ, नादिया बइला म बइठ के कैलाश पर्वत वापस होय लग गे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती वापस कैलाश पर्वत जात हे, माता मन सब द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। छतरू सिंह, हाँ, बेड़ी कोर से, ग्राम खारा से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की। जय। माता मन टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। शिव जी अउ पार्वती कैलाश पर्वत पहुंच गे अउ दोनों झन विराजमान होहे, त शिव जी हाथ के पानी नइ पीस, हाँ, पार्वती के नौकर सन गोठियाइस बतराइस नहीं गा। कइसे हो जाथे, कोन कोन हावे ओकर जी? माइक बंद हो जात। ओमन ल घुचाओ कले, खाली आदमी चलो। काबर ते अब्बड़ अकन सकले रथस, ते माइके वाला रहना ओकर। यारी दोस्ती करबे तोर गड़बड़ हो। हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर शिव जी महाराज तपस्या में बइठ गे, पार्वती ल बड़ा दुख होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, ये जब ले हमला शादी करके लाने हे त अब गोठियाए न बतराए त ई कइसे करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूके न भूके, अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरसा, 10 बरसा, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी 10 साल ले आंखी कान मूंद के बइठ गे। पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? रोए लग गे गा। एक दिन शिव जी म देख पारिस, ओह का मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे। अई, संसार में एला गोंदा फूल के माला नइ मिलिस हे, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन चीज अउ देखिस का, शंकर जी के जटा में एक झन मईलोगन चघे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी करके लाने हे तेकर सन गोठियात बात रहत नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मईलोगन चघ गे, उसने देखबे सहिबे? तुमन सहू का दाई मन? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मईलोगन ले स्कूटी में घुमाही, अभी कइसे सीट ले कर देवे? वो देख डारही नहीं तो ओकर भादो उजार कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं बइठार के लेग कथों तोर जांगर नइ चले, कइसे? कते दुखाही बइठार के लानत हस। अरे वो तो काका के बेटी, वो कथा सुने आई, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में घलोक शंका होगे, ये कोन हे? एकर तरवा म चघे हे ते। अब ये कब आंखी उघारे तेला पूछव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी तपस्या ल जाग गे ददा, अउ जागिस त शिव जी ल कथे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते मईलोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला शादी करके काबर लाने? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, पार्वती, जानना चाहती, अब जानबो कहिके पूछत हन महाराज, हे नी? ये कोन हे तेला बता। त तिही पूछ ले न भई, कोन हे तेला। एकर करेजा म तो आगी बरत रहय पार्वती के। गुस्सिया गे पार्वती, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हस ते ह बोल? अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। वो जटा म बइठे ते कोन हे? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। हो भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, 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 शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। गुस्सिया गे पार्वती, ये गंगा वो गंगा कथस किहिस। झगरा होथे ते मन एला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े हमर मन के। अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झगरा होय लग गे ददा, शिव जी के जम्मो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे हटा न पार्वती, कथे तोरे सेती तो हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। एक ठन चीज अउ हे महाराज, कइसे? ये का मुड़ी के माला हे, संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, ये भूत ला जपथे, परेत ला जपथे। अइसे कहिके का मुड़ी तेला बता, जानना चाहती हूँ पार्वती कहिके, अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन किहिस, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे हमर मुड़ी त हमन में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? हाँ। शिव जी कहे लगे पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है, अब बार बार मर जाया करती है। अब जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1, 2, 3, 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। त मिहीच ह मरथों, मिहीच ह जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए हे दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहती है, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिव जी जागिस त 10 साल बाद जागे हे शंकर जी, तब पति के सेवा करत हे पार्वती गर्भ गुफा में, दाम्पत्य सूत्र जुड़ गे। मध्य दिवस के बात हे, हाँ, पार्वती अउ शिव जी दाम्पत्य सूत्र में रत हे ददा। उही समय में देवता मन सकला गे, त गा, वही समय में देवता आगे। वही समय में देवता आगे। वही समय में देवता आवे। वही समय में देवता आवे। मन में विचार जी करते। मन में विचार जी करते। मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आवे। वही समय में देवता आवे। उही समय में देवता मन प्रकट हो गे। अब प्रकट होइस त देवता मन कथे या, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन भइया, अउ लइका के पता न कहीं पता। त एक काम करो, चलो शिव जी कर जाबो। नी जा, एक झन ल भेजे रेहेन भइया, भुर्री ले साग। हमन ल भर भर ले बार दिही। त कइसे? त ब्रह्म ऋषि मन ल भेजो। तो सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। सनकादिक ऋषि, हाँ, तुही मन जातेव गुरुजी, अउ शिव जी ल कहि देतेव, ओकरे बेटा आही ते तारकासुर ल मारही, त किरपा कर देतेव। ये तब तो साधु मन पहुंचे लगे शंकर जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नाम वाले बाबा। जय हो, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, भोला ला जाके मनाबो गा, पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमर भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, नाम वाले बाबा। जय हो, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज दाम्पत्य सूत्र म जुड़े अउ साधु मन पहुंच गे गा। साधु मन ल का हे, खड़ाक खड़ाक प्रवेश करिन। हाँ, अब भाई बहू बेटी आराम करत हे कक्ष में, बहू बेटा हे तब खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। अब ये साधु मन ल का हे, खड़ाक खड़ाक पहुंच गे। हाँ, देखिन पार्वती सेवा करत रहे, शरमा गे गा। साधु मन घलोक शरमा गे। पार्वती घुसिया गे शंकर जी बर, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे करा आथे। हम शरम के मारे मरत हन, तोर का जे। शिव जी के दिमाग गरम होगे, कोन हे रे मोला गारी खवाथे ते? दिगंबर, बघवा खरीद नइ हे दादा। अब डमरू त्रिशूल धर के निकल गे शिव जी महाराज। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचथे भोला मगन होई के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर डमरू त्रिशूल धरे हे। शिव जी निकले लग गे त देवता मन घबरा गे। शिव जी क्रोध रहय गा। शिव जी ल प्रणाम करे लग गे ब्रह्म ऋषि मन, प्रणाम महाराज, कथे खुश रहो। देवता मन ल देख के कहे लग गे, किस ले आए हो बोलो? कथे, हमन ह दार चाउर करके तोर बर बिहाव करेन महाराज। कइसे? अब लइका के पता न कहीं पता, शिव जी घुसिया गे, शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? अब तोरे लइका मारही किही तब आए हन गा। शिव जी के दिमाग गरम रहय, अभी दे देंव का लइका, बोल, अभी देंव का? शिव देवता मन कथे, अइनी, लइका बर तो 10 महीना लागथे का जी कहा। अउ त 10-10 साल ले मार खात हन त नइ बनत हे। अरे then then भइया, देवइया देथे तोर का जाय। ये दे, ले दे दे महाराज की। शिव जी शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस हे तब का बन गे? एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राजकुमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, अइनी लइका बन गे। हाँ, शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। अउ लइका बनिस तेला देवता मन देखिन, कहे लगे, जाव, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, नेरवा नइ झरे हे ते मारही यार, हमन अमृत पिए हन तेला भका भक देत हे। यहू शिव जी कथे, तुमन ल विश्वास नइ होय रे, जा रे 16 साल के हो जा किहिस। वो लइका 16 साल के बाढ़ गे, तभो ले देवता मन विश्वास नइ करत हे, सोक सोकहा कन हे, अभी उपज के खड़े होय ते मारे सकही। शिव जी कथे, तुमन ल विश्वास नइ होय जी, जा रे ते छे ठन मुड़ी हो जाय तोर किहिस। त वो लइका छे ठन मुड़ी हो गे अउ छे ठन मुड़ी बरोबर शरीर। हाँ, देवता मन कथे, अब पटक दिही तइसे लागथे भइया। नहीं, नहीं, तेकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कहे लगे, षट मतलब छे, आनंद मतलब मुड़ी, ये लइका के नाम, एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन होही। मैया की जय। एकर नाम षडानन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में भैया जी मन द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, पंडा राजावर 20 रुपया, मुंशी, हाँ, मावरे का? माफ रे। हाँ, इनकर ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपया, गौतम, हाँ, भंडली के ओर से 50 रुपया, अमृत भानेश्वर के ओर से 50 रुपया, कितेश नारायण 50 रुपया और डोंगरे सर जी के ओर से 100 रुपया, मेलाराम 50 रुपया, तोरन ठाकरे 100 रुपया और दानेश्वर 50 रुपया, ओम प्रकाश वर्मा 50 रुपया, राम अवतार निषाद जी 100 रुपया और तारन राजवर के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर, एकर नाम षडानन होही के तिलक सार दिन। शिव जी भाला दे दिस अउ देवता मन ल कथे, अपन अपन अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। ए त कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो गदा, कोनो पद्म, सब अर्पण करिन। अउ देवता मन के, हाँ, सेनापति बना दिस ददा ओला। अब मजूर में बइठिस अउ देवता मन सन तारकासुर ल मारे बर पहुंचे लग गे। अजी बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, तारकासुर अउ षडानन महाराज में लड़ाई छिड़ गे, देवता अउ दानव। हाँ, लड़त भर ले नड़िन उठाइन फाइबर मार दिस गा छाती में तारकासुर के। तारकासुर के राम नाम सत्य हो गे। लड़िन ते राक्षस मन मरिन, अउ जे मन भागिन ते मन पताल लोक भाग गे। ये तारकासुर अत्याचारी त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे तो मर गे तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रासन मुक्त हो गे तो इंद्र देवता बइठ गे गद्दी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गद्दी में बइठिस इंद्रदेव ना, तब कहे लगे, हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज। शिव जी कथे, देखो रे भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, जो जस करही तसु फल चाखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुमन अमृत पिए रहे हो, करम ल बिगाड़े हो त मार खाए जी। वो गद्दी ल पाके अतका बिगड़ गे त मरत ले मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो करम ल बना के रखो। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे तो दूसरा ल दुख देबे दुख पाबे अउ दूसरा ल सुख देबे त सुख पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई बात ल बाबा तुलसी रामायण में लिख दे, परहित सरिस धरम नहीं भाई, अउ पर पीरा सम नहीं अधमाई। तब पर के, यानी हित के बरोबर कोई पुण्य नहीं है, अउ पर के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता हो, त दानव हो, त मानव हो, कर्म ल बिगाड़े मतलब तो सजा के प्राप्ति होही, कर्म ल अच्छा बनाबे तब ओकर अच्छा फल प्राप्ति होही। ये तो ये भाव लेके कथा ला शिव विवाह के प्रसंग आपके बीच में रखे रहेन, है नी? तो बेटा ल कर्मवीर हो, है नी? अच्छा कर्म बन गे, एकरे सेती ओकर नाम कार्तिक होइस। प्रेम से बोल कार्तिक महाराज की जय। ये तो कर्म ल बेटा बहू के कर्म अच्छा रहा, है नी? सियान अच्छा धर्म में रबो तब बेटी बेटा मन अच्छा रही, अउ बेटी बेटा अच्छा है तो वंश बढ़िया बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आपके बीच में रखे रहेन अउ बड़ा पुण्यात्माशाली, हाँ, आमगांव अउ समस्त आसपास से आए हुए श्रोता समाज, जे भगवत कथा श्रवण करत हव, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे, जीवन में साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार हो। अउ अइसने कथा होते रहा। अउ आन साल आबो तब शिव पुराण कबो अब। 3 दिन, 5 दिन खड़होरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आबो तब, हाँ, भागवत कथा हो या शिव पुराण हो, हाँ, तब आबो कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर बानी विराम देबो। काबर हमन ला अभी रायपुर अमलेसर जाना है, आज भागवत कथा शुरू होही उहाँ। जाबो तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो झूम जाओ सब ला, ताली बजा के भजन करना है। हाँ, आरती नी करन काबर, आज अउ मंडली हे, आरती करबो तहन सब बिखर जाथे। तो हमर बाद में अउ मंडली बइठना हे अभी, ओकरो मन के कथा सुनना हे तुमन ला। तो चलो जोरदार ताली बजा के भजन, ओकर बाद फिर बानी विराम देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, बइठे के बइठे। हाँ, जोरदार, हाथ ऊपर करके ताली, है ना? रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे। नी जमत हे का हो? सब ला ताली बजाना हे जोरदार। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। पाछू डहर के मन ला बता दे। हर हर कहाथे कहि दे। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। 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 जय हो। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। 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 तोर पाँवे मा बिराजय भोला चंदन खड़ौआ। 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 ओ तोर पाँवे मा बिराजय भोला चंदन खड़ौआ। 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 हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। जप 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 हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। सीताराम भगवान की जय। नव दुर्गा मैया की जय। ग्राम के देवी देवताओं की जय। शीतला मैया की जय। आमगांव पावन धाम की जय। हाँ, तो जय जोर से बोलना है, जोरदार हाथ ऊपर करके। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। धर्म की जय हो।